का गाना के भाव रहे गा रहे कि गवना आए है करवला हरि जी आरे गवना करवला हरि जी आय अपने पुरु बाबा गईला भक्त माई से कहले के माई ए माई ले लो तोहरे पाँव के धुरिया से का तोहर पावे जन्म जन्म सही रहे ए माई हमारे गावे आज के महफिल के शोभा बढ़ावे खातिर आइल तमाम अतिथिगण सबका के नतमस्तक प्रणाम है। गायक कलाकारों समाज की ओर से मुखिया जी उपस्थित बानी राम अयोध्या मुखिया जी रहुआ तक बचपने से देखा आवत नहीं कोनो नया बैठ के नहीं देखे के ये आशीर्वाद प्यार हमनी के शुरुए से मिलत आवता। बाकी भी जे लोग जेकरा जगह मिलल बा बैठे के चाहे जेकरा नइखे मिलल सामने दाहिने बाएं अगल बगल जेकरा भी कान तक के साउंड सिस्टम द्वारा आवाज पहुंचत होके सब केहू के हमार सादर प्रणाम नमस्कार। बड़ा अच्छा लागता कि जगह के पूरे होते हुए भी ऊंच खाल होते हुए भी अरे वह सब अपन असुविधा ना महसूस करते हुए और एक कार्यक्रम के शोभा बढ़ावा तनी सही बात एगो कलाकार खातिर से बड़ कोनो दौलत नहीं के हो सकता। एक कलाकार के लिए इससे बड़ा कोई थाती नहीं हो सकता नहीं। अब हमारे खातिर ना चाहे कोनो अन्य भाषा के गायक होखस चाहे कोनो फिल्म इंडस्ट्री के नायक या खलनायक होखस चाहे कोनो पार्टी दल के नेता मंत्री अथवा विधायक होखस यह सब लोग के पीछे से अगर वह सबके वोट और सपोर्ट रूपी पावर हटा दिया हमारा लागत कि एगो मुख्यमंत्री के भी रोड पर आवत टाइम ना लगे गलती ना नो सही बात है। तो बस हमनी के कुछ गावे के प्रयास करता नहीं जा कुछ सुनावे के प्रयास करता नहीं जा यह प्रयास के ए मेहनत यह परिश्रम के मीठा फल देवे के काम रवा सब करता नहीं यह कारण हमारा खातिर सब लोग आदरणीय बा सब लोग पूजनीय बा सब लोग वंदनीय बा। पुनः यह मंच के माध्यम से सबकर चरण स्पर्श करब कृष्णा पासवान जी और गीत संगीत के दुनिया में हमने क्या लागल जा लई है लइका मैया से कहले कि भाई कुछ मन में अंधकार बा यह अंधकार के मिटावो अब प्रकाश के तरफ लेके चलो। आरे मन के अन्हरिया मिटावा तू मन के अन्हरिया मिटावा तू महिमा देखावा
तू ए माँ आज फिर से नजरिया फेरावा तू भाई तू दिले उले नोच के पीर दो वही ना सादा माइक पर बढ़िया गाले भी यार इससे बढ़िया हमारा आवाज बा बिना माइक के गाइले चलो भगवान हमें फिर उसे नजरिया फेरावा तू सुख सजावा तू ए माँ अब पैसा नहीं मेरा भाई पैसा ले दो अच्छा प्रसंग करे वाला हमने के नहीं खिजा ना अभी सुमरन होता भाई भाई हमरा बुझा तक मर्द तुलसीदास के तू खास कुछ लागे लगाए देखे अभी देवता पिता के पूजा होता है राम अयोध्या मुखिया जी की ओर से पुरस्कार मिलल बा का भाई मैं के देबो तो झोल दिए महाराज रुआ एकदम देवता बानी हाँ हाँ सही बात बा आ रउए एगो देवता नहीं खी ना रउआ ऐसा देवता हर गांव में एक आध गो होले हाँ ईमानदारी से कहता नहीं कौनो गांव में देखब नु तो ये कहीं गो ऐसा महापुरुष भगवान भेज देवे हां जैसे में एगो ठेकैतो बारे अपन बहुत सुंदर लेकिन हमें ये चीज पर खुश बने के रुआ कुछ हम करता नहीं लेकिन डिमांड प्रसंग के करता नहीं और स्वभाव हमरा बड़ा अच्छा लगा हां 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 फिर है पुरस्कार